हथड़ी लग बाईपास के गोठ किरण खान सोलंकी के रहवासन गोठ की जमीन ते बिल्डरन के कब्जे खिलाफ हैदराबाद प्रेस क्लब सामू एहतजाजी मुजाहिरो कयो। मुजाहिरे की अगवानी काजी खान सोलंकी, गुलाम हैदर सोलंकी, अफजल सोलंकी मुजाहिरीन के हथन में प्ले कार्ड और बैनर हुआ जिन ते बिल्डरन खिलाफ नारा दर्ज थियल हुआ ऐं हू छिती नारेबाज़ी करे रहा हुआ। उन मौके ते ॻोठाणनि चयो त सदन ॻोठ जी ज़मीन ते कब्ज़ो करण लाइ बिल्डर माफ़िया इरशाद कासकेली, शकील पठान ऐं ॿियनि गुज़िरियल ॾींहुं 40 खां वधीक हथियारबंद हमलो करे ॻोठ ख़ाली कराइण जी कोशिश कई। ॻोठाणनि सदन इरादनि खे नाकाम बणाए छॾियो। हुननि चयो त असां 50 सालनि खां रहूं पिया पर बिल्डर लालच में अची ज़मीन ते कब्ज़ो करण थो चाहे। हुननि आला अख़्तियारनि खां मुतालबो कयो त ॻोठ जी ज़मीन ते कब्ज़ो कंदड़ बिल्डर माफ़िया ख़िलाफ़ कार्रवाई करे खेनि इंसाफ़ कयो वञे। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स जे लाइ असांजे चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं हा, बेल आइकन खे प्रेस करणु न विसारिजो त जीअं असांजी हर नई अचण वारी वीडियो तव्हां ताईं पहुची सघे।